तो ये जुकर बागाना भी दिखे है, बाग भी दिखण लाग रहा है। तो साथ में बाग भी था के? इब आमां के पेडे थे। अच्छा। सारी डाल के फड़के। आम है, नींबू था, अनार थे में। अनार भी होया। हाँ। तो बचपन में आड़े के के देखे आपने, नू बताओ। हमने देखी भाई, ऊँट देखे। अच्छा। घोड़े देखे, भैंस देखी, गौड़ी देखी, उनने ये सेटअप की। पंखा देख सको भाई, कितना तगड़ा पंखा है इसका। लेकिन उस दौरान अलग ही यहाँ का व्यू होगा, क्योंकि ताऊ बताण लाग रहा, चुकरदे के पेड़ होया करते और पेड़ की गहरी छां होया करती। देख सको यहाँ की खूबसूरती दिखाऊंगा। देख पाणी कितना बहण लाग रहा। अभी की बात करूँ मैं यहाँ, अभी फिलहाल जो है कितना शानदार नज़ारा है यहाँ का। भाई झलको हरियाणा देखण आले सारे दर्शकां ने राम राम। भाई फिलहाल जो है हर एक हफ्ते में जो है एक यूनिक वीडियो ज़रूर आपके साथ जो पेश करे हैं। और यूनिक वीडियो आज के पीछे आपने देख लिया होगा, यो अंग्रेजां के टाइम का रेस्ट हाउस बनाया गया था। तो अंग्रेज उस दौरान आया करते, बहुत साल पुराना जो है यो रेस्ट हाउस है, आपने देख लिया होगा। फिलहाल इसकी कंडीशन के हो रही है, रेस्ट हाउस तो यो एक खंडर का रूप ले लिया इसने। और के आड़ै अंग्रेज करया करते, के ना करया करते, ताऊ हर ने अपने बड्डा पै सुणी या इनने खुद देखी, तो वे चीज़ें पूछेंगे भाई आड़ै के के होया करता और अंग्रेज किस टाइम आया करते, बड़े अधिकारी आया करते या अंग्रेज उस टाइम पे जब भाई राज था उनका, उस टाइम पे के करया करते आम इंसानां के साथ, वे सारी चीज़ें ताऊ तै पूछें जितना ताऊ ने बेरा। ताऊ राम राम। राम राम भाई। के नाम है ताऊ? जगबीर है भाई मेरा। इसे गाँव के हो? हाँ, इसे गाँव। तो ताऊ कितना पुराना है वो? भाई, ये तो बहुत पुराना, हम तो बुढ़ा आया गया देखता हूँ। अच्छा, अच्छा। और अंग्रेज रहा थे भाई उस टाइम पे। अंग्रेज रहा। हाँ, वो नहर के महकमे के ला ले, चाहे वो उसे ला ले भाई। अच्छा, अच्छा। या जो नहर जा रही है अपने यहाँ धोरे ते। हाँ। ठीक, ठीक। उनकी रहायशी आड़े रहा थे। डीसी एसपी आ थे, वो बीच में आ थे। तो वे अंग्रेज आया करते, मतलब, कहने की बात या है। वो आ थे रे। तो ताऊ क्यूकर आया करते वे? घोड़े लेके आया करते, गाड़ियां तै आया करते? घोड़े पै आ थे, ऊँटां पै आ थे। ऊँट पे भी? हाँ। अच्छा, अपने आड़े भी ऊँट चाल्या करते उस टाइम पे? खूब चाले। ठीक, ठीक। हमने भी बा रखे ऊँट भाई। ऊँट बा रखे थे? हाँ। सही में? कती रहे, कोल्हू जोड़्या थे, हल भी जोड़्या थे हम। ऊँटां में? हाँ। अच्छा, अच्छा। हमने तो नुए सोची थी भाई यार, नुए सुनी है कि भाई राजस्थान में ये ऊँट रहे। ना, ना भाई, हरियाणा में खूब थे, जाडे जाडे। अच्छा, जाडे जाडे। हाँ, हरेक का तो हल में भी जोड़्या था। तो ये जुकर बागाना भी दिखे है, बाग भी दिखण लाग रहा है। तो साथ में बाग भी था के? इब आमां के पेडे थे। अच्छा। सारी डाल के फड़के। पेड़, आम के भी पेड़ लाग रहे हैं और जामण के भी पेड़ है। ये जामण के भी है, नींबू के। हाँ, उस टाइम के, कुछ पाछे के भी हैं भाई। पड़ी जा और लाग जा हैं, कि माप जा में आए हैं। तो लगभग पुराने पेड़ कितने के रह रहे होंगे? ये में देख ले, जितने मोटे हैं ना। हाँ, वो सारे पुराने? सारे पुराने हैं। अच्छा, आम मेनली तो आम के हैं। आम है, नींबू था, अनार थे में। अनार भी होया। हाँ। तो वो एक चीज और पूछूं, जुकर ये ईंट बना रखी है, जो इसमें लगा रखी है, यो डिजाइन दे रखा, हाँ। मेरे हिसाब से तो उस टाइम पे मदानी भट्ठे थे भाई। बगने था यो, हैं? मदानी भट्ठा की है ये। अच्छा, अच्छा। इन ईंटां देख ले, भी कुछ नहीं बिगड़ रहा। जो आज का सारी लीली है। अच्छा, पक्की और बढ़िया। कत्ती चूने में चुनाई है। तो बचपन में आड़े के के देखे आपने, नू बताओ। हमने देखी भाई, ऊँट देखे। अच्छा। घोड़े देखे, भैंस देखी, गौड़ी देखी, उनने ये सेटअप की। अच्छा, उनने के सेटअप की। हाँ। कै साल के थे तो वो? हम तो भाई छोटे लागे थे हंडने। अंग्रेज भी देखे? ना, अंग्रेज नहीं देखे भाई। आपके टाइम तो जा लिए थे। जा लिए थे वो। अच्छा, अच्छा। कोई सा संकट कुछ घर क्यां ने बताया हो कि भाई हाँ, गांव पे तो इसे कति एकदम पहाड़ टूट के पड़ गया था? ना भाई, एक आदमी वो करया था उनने बत्ती जुर्माना है। सजा भी सुनाई दी। वो म्हारे ख्याल में कम से कम 20 साल में आया होगा काले पानी तै। काले पानी की जेल में भेजा? हाँ, काले पानी की जेल में भेजा था। के कर दिया था इसे? उसके हाथ से को माणस बिगड़ गया था। अच्छा, अच्छा। उसकी सजा आड़े सुनाई दी कोठी में। इसमें सुनाई? इसमें सुनाई दी, इतनी सुन रखी हमने। ये कड़ी देख ले, आज की है, हम तो वो भी ना ले जब की कड़ी है। पंखा देख सको भाई, कितना तगड़ा पंखा है इसका। अगर जो मोटर एक है इसके, तो जो है तार बंधे आ रहे, मोटर की बात करें तो कितना हैवी, और इसका लोहा देख सको कितना हैवी है। यार, और सिर जे लोटा है इस कमरे में। अच्छा, अच्छा। जो नहर चलेगी ना, हाँ। वो याड़ा का अपना आराम करें। और फिलहाल इस रेस्ट हाउस का हाल के हो रहा है, वो चीज़ आप देख सको हो। मेरे हिसाब से ये बेल देख लो, बेल भी क्यूकर की आ रही है, आप लगा रखी है, बेरा ना भाई बुरी है। और डिजाइन देख सको आप, एक यो बीच में हॉल टाइप का बना रखा है और साइड में एक कमरा बना रखा, साइड में एक बना रखा, यो के बना रखा था? यो कमरा है। यो भी कमरा है। हाँ। कमरा है यो। अच्छा, अच्छा, देख सको भाई, एक पंखा वो भी है उड़ै कि या खिड़की आप देख सको, यहाँ से जो है पेड़ पौधा का जो नज़ारा है अलग होया करता। अब की बात करें तो अब भी इतना खूबसूरत नज़ारा पेड़ पौधा का अगर आप देखें तो, लेकिन उस दौरान अलग ही यहाँ का व्यू होगा, क्योंकि ताऊ बताण लाग रहे, चुकरदे के पेड़ होया करते और पेड़ की गहरी छां होया करती। कती गहरी छां थी भाई साहब। गहरी थी ना तो। कती गहरी। देख सको भाई, इस कीमती जगह का देख सको आप, उस टाइम पे जो है इतनी कीमती होया करती, लेकिन अब इंडिया का प्रशासन इतना लचीला है जिसकी कोई हद नहीं। आप देख सको हो, बियर क्यूकर पड़ी पड़ी है, पड़ी आड़ै बोतल खाली, पन्नी, गोबर, सब कुछ आड़ै पड़ा है, सिगरेट की थैली। दिमाग पड़ी है भाई, कबाड़ों की। ना तो ना भाई, अगर इन चीज़ां की अगर प्रशासन थोड़ी सी वो करे तो अपने जो है जनरेशन भी देखे कि भाई उस टाइम पे ये चीज़ म्हारे गाँव में होया करती। तो अंग्रेज आया करते कि उनकी वाइफ या उनकी पत्नी भी आया करती? परिवार भी रहा था भाई उनका। परिवार भी रहा था। जोकर बड़ा अफसर था। हाँ। और छोटे तो भाई नहर पे भी गेड़े मारे आते थे, हाँ। इधर उधर जाते थे। बड्डा तो आड़ै लोट्या था, पूरी आड़ै बहुत छावां थी ना। बढ़िया इसके यार। इस साइड में भी छावां थी। अच्छा, अच्छा। और इस साइड में भी छावां थी। या के बना रखी तो? हैं? बेरा होती, या के बना रखी? या भी ओपरी ही है भाई, गोसे गासे धरण की का नहाण धोण की होगी उस टाइम में हमने की। अच्छा, बाथरूम भी हो सके। बाथरूम भी हो सके है। देख सको भाई, उस टाइम पे बाथरूम भी, मेरे हिसाब तै बाथरूम या रसोई भी कह सकें आप इसने। हाँ। और ये इतनी मजबूत बना रखी थी। देख सको भाई, आम के पेड़ भी यहाँ पे है। हाँ, और है, जामण है। घोड़े ले कड़े था आया करता, कड़े था उनका घोड़्यां का वो कित था? घोड़्यां का इस साइड में था भाई। अच्छा, इस साइड में घोड़े बांध्या करते हाँ, घोड़े अर ऊँट। अच्छा, घोड़े अर ऊँट। हाँ। गाड़ी भी थी ताऊ इंदौरे? रड़ू थे, रड़ू थे भाई। अच्छा, रड़ू, रड़ू, बैठ के जा। हाँ, बैठ के। दो पहिया रड़ू, काठ के पहिया का। तो जुकर अब थोड़ा सा हम आ जाए, जुकर पुरानी फिल्मां में देखें आप अंग्रेजां ने भाई, हाँ। नून भारत पे जुकर इस तरह के जुल्म करे या भाई जो है राज करया, तो वे गाड़ी घोड़े जिस तरिया लेकर आ रहे थे, नुए गाड़ी घोड़े लेकर आ रहे। नुए। कति वो ही था, वही। नूंगा, नूंगा। अरे दो दो पहिया ये रड़ू थे, वो छोटे छोटे। दो आदमी बैठे और चल दिए भाई। ना, उस जुगर रड़ू के ऊपर वो भी आया करती क्या? हाँ, छतरी। वाह। छतरी जो यार थी, छतरी भी देखी हमने। अच्छा, देखी है तो? देखी है। और उस टाइम पे इसकी के वैल्यू थी और आज आप देख सको हो, अगर प्रशासन थोड़ा ही ध्यान दे लेता तो मेरे हिसाब से आज या नू की नू पावै, आज जो हम देखण लाग रहे हो इसका हाल ना पावै। तो प्रशासन ने भी मेरे हिसाब से तो ऐसी चीज़ों की तरफ थोड़ा उजागर होना चाहिए, क्योंकि हमारे प्राचीन समय की भाई पुराने टाइम की चीज़ें हैं। अंग्रेज़ों ने शासन करया या मुग़लों ने शासन करया, लेकिन है तो हमारे भारत के अंदर ही। तो भाई उन चीज़ों पर भी थोड़ा गौर देना चाहिए। देख सको यहाँ की खूबसूरती दिखाऊंगा, देख पानी कितना बहन लाग रहा। अभी की बात करूँ मैं यहाँ, अभी फ़िलहाल जो है कितना शानदार नज़ारा है यहाँ का, लेकिन प्रशासन अगर थोड़ी सी इसकी तरफ ध्यान दे लेता तो शायद आज कुछ और ही पाता। और बाउंड्री भी यहाँ पर कर रखी है 6 से 7 किला में, आप बताओ है तो। और लगभग कई गाँवों में इस टाइप के रेस्ट हाउस आसपास बना रखे थे। यहाँ थोड़ी सी दूर नहर थी, नहर की भी जो है पानी का देखा करते, वही पानी के बारे में भी जो है कहाँ कहाँ उन्होंने पानी भेजना, कहाँ नहीं पानी भेजना किसाना के लिए। तो ये चीज़ें और सज़ा भी यहीं पे सुनाया करते। कोई भी गाँव का, आसपास के गाँव का जो है, इसके अंदर कितने गाँव आया करते उस टाइम पे, उस चीज़ का तो अपन ने नहीं बेरा। लेकिन जब कोई आसपास गाँव का कोई भी कांड कर दिया करता या कुछ भी बात हो जाया करती या वे जोर ज़बरदस्ती किसी तै सज़ा सुनाया करते, तो वो कार्रवाई आड़े होया। और वीडियो को शेयर कर देना भाई, साथ साथ कमेंट बॉक्स में अपनी राय ज़रूर देना। अगर आपको इसके बारे में कुछ ज़्यादा जानकारी है तो आप भी कमेंट के माध्यम से ज़रूर इसके बारे में जानकारी दे सकते हो। यहीं पे अपनी वीडियो को विराम देते हैं। जय हिंद, जय हरियाणा।